अच्छा बाबूजी, पहले जाड़ा उड़ा में आदमी गांती बांध के वही में दाना लेके जाए, खेले चाहे खाए हैं। आ दाना में गुड़ भई चाहे अचार भई, मरिचा के अचार भरत रहे। आजी भरत रहली, खात रहल ना मरिचा के अचार। ला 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 सीधा होकर, हाँ मरिचा के अचार। आ वो घरी बाबूजी गुल्ली डंडा होखे खेलत रहल। आ ओल्हा पाती का है, ओल्हा पाती पेड़वा पर। आ लट्टू, लट्टू नचावल जाए ना। कहाँ तो हम लोग नचावत रह जाए, हाथवा में कि हनुमान चौथ रहा। वाह। खांसी हो गई, सरक गए। अच्छा ठीक बा। तो बाबूजी ओल्हा पाती होखे तोहरा घरी खेल में, कबड्डी होखे कि ना होखे। और गेना फुटबॉलो होखे तो हम लोग घरी। अच्छा हलमानो चौतरा टूर्नामेंट फुटबॉल के होते रहे पहले ना। वो घरी चारों ओर के लिए खेल के मने घर द्वार रहे ना, खूब बाहर बाहर के लोग आवे देखी टूर्नामेंट होके। 80 में 81 82 में देखले बानी हम टूर्नामेंट होके। पानी पड़ जाई पोखरा में बाल लेके आदमी न बाजी। तू का खेलत रहल बाजी, कुछ खेलत रहल फुटबॉल तनी मनी। आ वॉलीबॉल खेले हो। अच्छा जगत नारायण सिंह कहाँ का खेलत रहो, पहलवान रहूँ का रहूँ, पहलवान रहूँ। और फिर तोहरा गाँव में टीका राय में केहू पहलवान रहे कि ना। बाबू राय, भैरू राय, पहलवान खूब रहना। हर जगह है अखाड़ा चले, टोले टोले अखाड़ा न बाजी। तो लंगोटा बांध के कि कछवे पर लंगोटा बांध के ना। आ कमैछा माई की है नवरात्र में पहलवान लोग आवेला ना, वजह खूब पहलवान बाहर बाहर के आवा जा। अब तो बहुत कम होता ला आकर। अरे वाह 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 वाह, बोलो कमैछा माई की जय। ठीक बा ना। विजय मार्ट साहब कहनी कि दही अपने में से बाबूजी के निक के घर से आवेला बढ़िया दूध एकदम। ला भाई बाबूजी, तो हम लोग के सिविक्स के पढ़ावत रहे, सिविक्स के पढ़ावत रहे स्कूल में के पढ़ावे। अच्छा के सिंह मार्ट साहब का पढ़ावता हूँ तो हम लोग के। हाँ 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 कपिल देव सिंह नाम रहे के सिंह। वो का पढ़ाओ तो हम लोग के प्रिंसिपल हो गए रहन। अरे वाह, जब तो हम लोग निकलना जाता प्रिंसिपल हो गए। दूध पीबो ना, ला ला अपने हथवा तनी हथवा निकाला। हाँ पिया, धरा धरा हथवा से दूध पिया। हाँ खोला, खवा खोला। हाँ गुटुक गुटुक पिया, घुटुक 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 घुटुक। हाँ पिया। हाँ हाँ आराम से आराम से। ला ढाला ठीक से। देह पर न गिरे, दहिया पर गिरा होला तू।